छले उ हो गेले ससुरा हो गेले ससुरा दुख पड़ल भारी भौजी कहबही के करा एके बोत माल छले उ हो गेले ससुरा दुख पड़ल भारी भौजी कहबही के करा चोली में हाथ से कबही जार कोना पटबई भौजी हे के करा हलकया भोलट बही जार कोना पटबई भौजी ई जार कोना पटबई भौजी ई जार कोना पटबई भौजी हे के करा चोली में हाथ से कबई जार कोना पटबई भौजी हे के करा हलकया भोलट बही जार कोना पटबई भौजी जार कोना पटबई भौजी जार कोना डीजे रंजन हे के करा हलकया भोलट बही जार कोना पटबई भौजी हे चैते दिसंबर गेले दिल तोड़ को चारू में असगर ठिठरेला छोड़ को हे चैते दिसंबर गेले दिल तोड़ को चारू में असगर ठिठरेला छोड़ को किया बकी हम करबई भौजी किया बकी हम करबई भौजी हे के करा संगे या बसु बही जार कोना पटबई भौजी हे के करा हलकया भोलट बही जार कोना पटबई भौजी ई जार कोना पटबई भौजी ई जार कोना पटबई भौजी हे के करा चोली में हाथ से कबही जार कोना पटबई भौजी हे के करा हलकया भोलट बही जार कोना पटबई भौजी जार कोना पटबई भौजी जार कोना डीजे रंजन मां शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो किरतपुर बाजार हे के करा हलकया भोलट बही जार कोना पटबई भौजी राइटर ओम प्रकाश पकड़ू विचारिए जार के यही लगाबू जोगारिए हो सुरेश बर समिया पकड़ू विचारिए जार के यही लगाबू जोगारिए केकरा में आबू सटबई भौजी केकरा में आबू सटबई भौजी हे केकरा चोली में हाथ से कबही जार कोना पटबई भौजी हे के करा हलकया भोलट बही जार कोना पटबई भौजी ई जार कोना पटबई भौजी ई जार कोना पटबई भौजी हे के करा चोली में हाथ से कबही जार कोना पटबई भौजी हे के करा हलकया भोलट बही जार कोना पटबई भौजी बड़ जार होइ छै।